कि अगर हम तहरा पे एक तरफे मरत रहें तो जान ऐसन हम कब तक करत रहें। कि अगर हम तहरा पे एक तरफे मरत रहें तो जान ऐसन हम कब तक करत रहें। दोस्त बन के रहते सुन नहीं यार, प्यार में तो हम हमेशा मरत रहें। बेशक रहम तोहरा पैर में लेकिन ये दुनिया के तो सर पर चढ़त रहें। बेशक रहम तोहरा पैर में लेकिन ये दुनिया के तो सर पर चढ़त रहें। आंसू के साथे साथे कहीं आंखें ना बह जाओ हमार, आंसू के साथे साथ कहीं आंखें ना बह जाओ हमार। बढ़िया रही कि पागले कर दो हमेशा हंसत रहें। तोहार दिहल हर जख्म बहुते प्यारा लागेला। तोहरा ओठ के रस गुलाब के फूल पर पड़ल पानी के फुहारा लागेला। कि तोहार दिहल हर जख्म बहुते प्यारा लागेला। तोरा ओठ के रस गुलाब के फूल पे पड़ल पानी के फुहारा लागेला। अगर प्यार नहीं खे तो साफ साफ कह द जान, शर्मा के नजर झुकावल तो हमरा इशारा लागेला। अब एगो हिचकी पे बा, जैसे केहू भी याद करला तो हिचकी आवेला। कि उ हमरा के भुलाए के कोशिश बार बार करत हुई हैं। हमरा हिचकी से लागत कि उ हमरा के याद करत हुई हैं। यही पे बा कि आज फिर उ घर में अकेले हो गई हुई हैं, ना तो आज फिर उनकर मम्मी जल्दी सुत गई हुई हैं। कि आज उ फिर घर में अकेले हो गई हैं, ना तो आज फिर उनकर मम्मी जल्दी घर में सुत गई हुई हैं। और हमरा फोन के इंतजार बार बार करत हुई हैं। हमरा व्हाट्सअप के लास्ट सीन चेक बार बार करत हुई हैं। हमरा हिचकी से लागत कि उ आज हमरा के याद करत हुई हैं। हमार दिहल पायल के छन छन आज उनका के परेशान करत हुई। हमरा दिहल पायल के छन छन आज उनका के परेशान करत हुई। उनके खत लिखल आज उनके के बेजुबान करत हुई। कि हमरा दिहल पायल के छन छन आज उनका के परेशान करत हुई, या उनके खत लिखल आज उनका के बेजुबान करत हुई। आज उ अपना आप के बेबस लाचार साबित बार बार करत हुई हैं। हमरा हिचकी से लागत है कि उ आज हमरा के याद करत हुई। कि करे नहीं सुन सबके जरूरत के पूरा, अपना जरूरत के तो जिक्र तक ना करे नहीं सुन। करे नहीं सुन सबका जरूरत के पूरा, लेकिन अपना जरूरत के तो जिक्र तक ना करे नहीं सुन। हाँ हमनी के लड़के हैं सुन जौन घर के पूरा जिम्मेदारी अपना कंधा पे उठावे नहीं सुन, लेकिन उफ तक ना करे नहीं सुन। ना वैसे तो समंदर भरल बा हमनी के दिल में, लेकिन हमनी के आँख कबो नम ना होला। वैसे तो समंदर भरल बा हमनी के दिल में, लेकिन हमनी के आँख कबो नम ना होला। आ जितना लड़की सब सोचे ली सुन ना, लड़का सन के जिंदगी उतना भी आसान ना होला। घर में बड़ हो कि सुन चाहे छोट हो कि सुन, कंधा हमनी के हमेशा जिम्मेदारी से भरल रहेला। घर में छोट हो कि सुन चाहे बड़ हो कि सुन, कंधा हमनी के हमेशा जिम्मेदारी से भरल रहेला। अपने परिवार के खुशी खातिर परिवार से दूर रहे के पड़ेला। घर वाला लोग परेशान ना होके हमनी के चिंता में, घर वाला लोग परेशान ना होके हमनी के चिंता में। यही के चलते फोन में हमनी के ठीक बानी सुन बार बार यह कहे के पड़ेला। लड़की के विदाई में तो सब केहू रोएला। हमनी के घर के छोड़ के चल गईला के कोनो चर्चा भी खास ना होला। लड़की के विदाई में तो सब केहू रोएला, हमनी के घर छोड़ के चल जानी सुन तो ओकर चर्चा भी कुछ खास ना होला। आ लड़की सब जितना सोचेली सुन ना, लड़का सन के जिंदगी भी उतना आसान ना होला। बेशक माई के लाडला हमनी के बेटा है सुन, एमे कौन दुराय नहीं कि हमनी के माई के लाडला है सुन, पर अपन अलग पहचान बनावे के पड़ेला। बेशक माई के लाडला हमनी के लड़का है सुन, लेकिन अपन अलग पहचान बनावे के पड़ेला। एगो नौकरी खातिर हजारों ठोकर खाए के पड़ेला। आ कब हर बात में हजारों नखरा करत रहनी सुन, बाहर आके जौन मिलेला तो उन्हें चुपचाप खाए के पड़ेला। आ कुछ लड़कन के जिम्मेदारी जगैले रहेला तो कुछ लड़कन के जिम्मेदारी सुते ना देला। कुछ लड़कन के जिम्मेदारी जगैले रहेला तो कुछ लड़कन के जिम्मेदारी सुते ना देला। आ लड़की सब जितना सोचेली सुन ना, लड़का सन के जिंदगी उतना आसान ना होला। एगो समय ऐसा आवेला हमनी के जिंदगी में जब हमनी के प्यार हो जाला। एगो समय ऐसा आवेला हमनी के जिंदगी में जब हमनी के प्यार हो जाला। एक तरफ प्यार होला तो दूसरा तरफ परिवार होला। अगर प्यार के चुनल जाओ तो सर परिवार नाराज हो जाला। अगर प्यार के चुनल जाओ तो परिवार नाराज, या परिवार के सुनल जाओ तो सर पर बेवफाई के दाग।